त एदे संगवारी हो, हमन ह जाथन मुंगेली। अउ चिंटू रोवत हे, त थोड़ा जल्दी निकलत हन हमन ह, महू जाहूँ कहत हे। अब मोला थोड़ा हो गे सर्दी। त मुंगेली हमन ह का चीज बर जावत हन संगवारी हो, हॉस्पिटल जावत हन, नानू के थोड़ा चेकअप करवाए ला। पेट ह एक साइड दर्द करत कहिके बोलत हे त। हाँ, गर्मी बहुत ज्यादा हे, नहा के निकले हन, तभो ले पसीना हे पसीना संगवारी, नहाए अउ नी नहाए एक माई। एक माई हो। है ना? धूप कर देना, देखा ले गर्मी देखा। अउ रोते हवय संगवारी हो, त हमन जल्दी ए जगह निकलथन, नहीं तो रोते रही। ठीक है संगवारी हो, आगे आप मन से फिर मिलबो हमन ह। एदे संगवारी हो, हमन हॉस्पिटल पहुंच गे हन। भीड़ हवय, हमन लाइन लगवा दिए रहेन घरे ले फोन लगा के संगवारी हो, त अभी थोड़ा टाइम है, ओखर बाद फिर हमर नंबर आही, तब तक यही मेरा वेट करना है ना जी। ठीक है संगवारी, फिर मिलथन। संगवारी हो, डॉक्टर करा मिल लियेन अउ पानी पिया था, प्यास लगा। अउ दर्द के गोली दिस हवय। अब हो गया हमन के काम, अब चला चलथन घर, है ना जी? हाँ। केहू कहूँ जाबो? अउ कहाँ जाबो अब? एखर दीदी के ससुरार ही है, त उहे जाबो कहत हे, लेकिन आज नहीं जान, बाद में जाबो। नहीं। एखर यहाँ काम हवय। जान नहीं ऐसे भी हम। तैं ह नहीं जात, मैं ह जात, है ना? चल अब घर चलथन, घर जाके मिलबो। त गाजरे गाजर दिखत हे संगवारी, देखत हे पहिर डरे अपन नवा नाइटी ल। कहाँ ले गाजर गाजर आगे का? एती बर एहा काटत हे टमाटर। टमाटर अउ एखर नाइटी कलर गाजरी कर दिखत हे। अउ गुलाबी नहीं दिखत, मोला गाजर कस दिखत हे। का बनाबे ममा दाई? मैगी बनाबो बेटा। मैगी बनाही आज वीडियो, मैगी है, मैगी देखे हे त। जेन बड़ा बनाथे, मैं ममा दाई जेन मैगी बनाथे। तो मैगी खाए ला चिंगरी नहीं आवे, बड़ा खाए ला आथे। बड़ा खाए ला आथे। हाँ। वही चिंगरी है चिंटू है, वो सब खाए ला ही। तो वीडियो में आज यूट्यूब पर दोपहर में वही देखत रहिस हे त खाए के मन लगिस हवे। तो बनवात हव मैगी संगवारी हो, ठीक है। त संगवारी हो, कढ़ैया ल चढ़ा डरे हे, अउ पट से हेडशॉट मारने वाला हे, दे दे दे, डालने वाला हे, झपा गे, नहीं डाले हे। आप क्या देखोगे? मुझे भी दिखाओ। ये दे छोटे छोटे मैगी के पैकेट। पैकेट? अउ ये हरे फल्ली दाना। फल्ली दाना। चिंटू खाएगा? ना, ना, ना। कौन खाएगा तो? देखा ले क्या? और ये अम्मा के लिए। तो ये नानू की स्टाइल बनाए के। अब मोला खरखराही तो ओखर ले अच्छा मैं जगह ले निकल देथव, पहली ले अपन व्यवस्था बना लेथव, बनही त बला दे। हैं? तो संगवारी हो, पानी डाल के मैगी डाल दे हूँ। ये पकही थोकन, ओखर बाद आधा मसाला डाले हूँ, अउ आधा, तीन ठो डाले हूँ, तीन ठो रखा है, तीन ठो थोड़ा पक जही न, ओखर बाद डालहूँ। तो एती तुहर मामा पढ़त हेवय, 12 खड़ी हे दे। च, चा, ची, ची, चू, चू, चै, चम, चा, चा। चै, चौ, चम, चा ला। हंसी आवत हे संगवारी हो, यही सब लोग पढ़त हवय। वो अभी कहिबे त बकासी लगाथे। हाँ, चिंटू को मैगी नहीं मिलेगा ना, एकर पीछे कैसे गिल्ला हो गए। तो संगवारी, फाइनली मोर मैगी बन गए हे। अउ मसाला भी एदे डाल डले हवं। तो चला, सब झन ला दे देथन। तो एदे संगवारी हो, हमन के मैगी, ए तोहर मामा के, अउ ओती रखाए दीदी अपन रखे हमें, अउ एती बर एदे चिंटू के अम्मा पापा नहीं खान के दिस हवय। ए, क्या, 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 क्या? ते दे संगवारी हो, आज फिर से निकले हे पीरी। अभी डेली डेली खाए ला मिलत हे मस्त फिर से। पैरा फुटू हे। ए दे, पैरा मन लगे लगे हे। ओ दिन एखर से भी बड़े वाले रहिस हे। रोटी जैसे रहिस। चिंटू खाएगा? हाँ, चिंटू खाता है इसको? जल्दी बता। ना, नहीं खाता है। क्यों नहीं खाता है? हाँ, ये तो खाने नहीं आता। फेंक देता है। ये तो कितना यमी लगता है गाइस। यमी नहीं लगता, नहीं लगता, नहीं लगता। चिंटू को खाना नहीं आता। इसको खाओ तुम। दाल। अभी थोड़ी ना खाएंगे, अभी तो ये बनेगा ना, बनने के बाद खाते हैं इसको, ठीक है। ये तो एती बर ए दे तरोई काट के रख डाले हंव। डोड़का हे, डोड़का हे के तरोई नहीं पता। अब मैं चूल्हा में जला लेथंव आगी, सब पन्नी वन्नी हे ना, तेने करके। ते संगवारी सब पन्नी करके दे आगी भी जला डाले। ते दे संगवारी पिहरी ल धो के ले आहे दीदी ह। अउ मैं एती बर ओकर बर प्याज भी काट लिए हंव, एती कढ़ैया चढ़ा लिए हंव, अब बनाहूँ। अउ एती बर चूल्हा में भी अभी सब्जी चढ़ा दिए हंव, बनत हे। तो संगवारी हो, अभी शाम के 6 बज के 17 मिनट हो गए हे अउ एती बर बनत हे चिकन सब्जी। एती चिंटू आ गे हे, पोई ना, पोई ना कहत। अउ लाइट गोल हे, फुल गर्मी हे संगवारी हो। लाइट गोल हे। एती बर टमाटर अउ मैं ह चावल अभी एदे चढ़ा दिए हंव, मैं धो के ले आए हंव। अब मैं सान लेथंव आटा, पापा बर रोटी बनाहूँ। तो चला पहले सान लेथंव, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। अउ लाइट भी गोल हे, पूरा अंधियार अंधियार दिखत हे। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, अर्चना यादव के जन्मदिन हरे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहव, अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।